फटी जाते धरती समाई जाती भौजी। का भइले ननदो, काहे रोत हो? अरे का बताइए भौजी, मार मार के बुरा हाल कह देले भाई। कहाँ बाड़े नंदोई जी हो? अरे ओकर मत पूछा, वह तो मार मार के बुरा हाल कैले बा, बहुत दुखाता। काहे मरले न हो, कुछ तो वजह होई। अरे का बताई, सुना सुनावा। पी के आवई भतरा भौजी बेला ना से मारेला। आधी आधी रतिया घर से बाहर निकालेला। पी के आवई भतरा भौजी बेला ना से मारेला। अरे राम रे राम, इतना बड़ा जुल्म कैले बाटे हो। अरे का बताए। अरे वो बड़ा हरामी मिल गइल बा। अरे राम हो राम, हमें ना पता रहल हो। अरे का बताए, बहुत नियत खराब बा। सुना सुनावा। मिलल शराबी सैया फूटल की समातिया। अच्छा अच्छा, दारू पियले का हो? कहता ना बताई भौजी भीतर के दरा दिया। अरे राम हो राम, चुप हो जा। अंदर अंदर बहुत दुखीला। मिलल शराबी सैया फूटल की समातिया। कहता ना बताई भौजी भीतर के दरा दिया। सूते ना से जरिया आवे बहुत काल झावेला। पी के आवे भतरा भौजी बेला ना से मारेला। तू का तोरे भैया से कहिला हो? सही बात है, बहुत नरक कह देले बा जिंदगी हमार। चुप हो जा, जिन रोवा। जाने लो, जब घरवा में केहू ना रहेला, दारू पी के आवला बहुत मारा। और कहेला कि नैहर से पैसा मंगाओ, हमें दारू पिए के बा। ई बात हुए, दहेज विध मारत का हो? हाँ सुना, सुनावा। पी गइल दारू बेची घर के समानवा। अरे बाप रे बाप, इतना बाटे बेदर्दी हो। छोड़ले से नाही हमरो देह